जय झूलेलाल मुंहिंजो नालो आहे महिंदरवानी मां ॿिए दर्जे में पढ़ंदी आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो आहे झूलेलाल ट्रस्ट स्कूल। अॼु मां तव्हांखे ॿुधाईंदमि हिकु सियाणे सिंधी छोकिरे जी ॻाल्हि। छोकिरो नंढो निकितो घर मां तकिड़ो तकिड़ो निकितो घर मां तकिड़ो तकिड़ो हथ संदसि में छटी प्यारी टिक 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 हथ संदसि में छटी प्यारी सिर ते टोपी कारी कारी सिर ते टोपी कारी कारी घुमंदो आयो नदीअ किनारे घुमंदो आयो उते छांयो वाघो हिकिड़ो अरे अरे वाघो उते छांयो वाघो संदसि पुठियां ते आयो तकिड़ो बिजलीअ वांगुरु छोकिरो जो त वाघो खेसि न्योण सेके में उते आयो लिंगर शींहं ॾिठई साम्हूं के हाल शींहं ॾिनई बनाची टपो पर छोकिरो चालाकी कई एकदम लेटी पियो धरतीअ ते ओट छटीअ जी शींहं छटीअ जे मथां अची टपो ॾिनई वञी वाघूअ जे वात में सोपियो बढ़िया लॻो वर्षो शींहं फुटियो ऐं वाघू जग में बढ़िया लॻो वर्षो कर जल्दी भुलिजी आयो छटी ऐं टोपी अरे अरे मुंहिंजी छटी अरे मुंहिंजी टोपी ई नज़र में न वक़्तु विञायो घर ते दौड़ियो तकिड़ो छोकिरो नंढो घर मां तकिड़ो निकितो घर मां तकिड़ो नंढो छोकिरो